मोर किस्मत बहुत अजीब हे। मोर से जीतने वाला भी मोर गोड़ म माथा टेके बर मजबूर हो जाथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के राजेश पांडे और बहुत खुशी के बात है, हमर नवरात्रि के प्रोग्राम चलत हे और मैं आप मन ला एक खुशखबरी सुनात हूं संगवारी हो कि अवइया 15 अक्टूबर के मोर माटी अब चैनल म छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म हंस झन पगली फंस जाबे रिलीज होवइया है, तो आप मन देखे ला झन भुलाओ संगवारी हो। पिक्चर कौन सा? हंस झन पगली फंस जाबे। हाँ संगवारी हो, सतीश जैन के सुपरहिट फिल्म हंस झन पगली फंस जाबे ला आप 15 अक्टूबर के मोर माटी ऐप चैनल म देख सकत हो। तो एकर बर का करना है, आप मन ला अपन मोबाइल म मोबाइल लेना है और मोर माटी ऐप चैनल ला डाउनलोड करना है और एला लाइक करना है, सब्सक्राइब करना है और पिक्चर ला देखना है। तो ज़्यादा से ज़्यादा संख्या में पिक्चर ला देखो और अपन प्यार, मया, दुलार, आशीर्वाद ला दो संगवारी हो। तो आप सब ला नवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं। तो जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।